पहिले राते देहले कहमर करकाई हो यही से लहरुआइला रहिले कि दुनु जबाना दिहले हमर पुचकाई हो एही में अझुराइला रहिले माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। देहिया के हरदिया बही छुटल के दादा पहिले सुहाग रतिया भइल भयला दा अरे सखी देहिया के हरदिया बही छुटल के दादा पहिले सुहाग रतिया भइल